जेन दिन किरण ला एकर बारे म पता चलही, वो दिन एकर आखिरी दिन होही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। तो संगवारी हो, आज के हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होइया हवय। जी हाँ संगवारी हो, जे कि 4 अप्रैल के रिलीज होवत हवय, जेकर नाम हवय मया बिना रहे नहीं जाए। बात करबो संगवारी हो, ये फिल्म आखिर छत्तीसगढ़ के कै ठा टाकीज अउ थिएटर मन म लगत हवय, अउ छत्तीसगढ़ के कौन कौन सा एरिया म लगही, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ला वीडियो म। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा संगवारी हो, साथ ही साथ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हवव, छत्तीसगढ़ के सुपरस्टार, डांसिंग स्टार के नाम से जाने जाथे करण चौहान अउ किरण चौहान, जो कि रिश्ता म संगवारी हो सगे भाई बहन। ए मन के पहली छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, जेकर से एमन छत्तीसगढ़ी फिल्म म डेब्यू करत हवय, जेकर नाम हवय मया बिना रहे नहीं जाए, जेहर कि संगवारी हो 4 अप्रैल से पूरा छत्तीसगढ़ म प्रदर्शित होए बर तैयार हो चुके हवय। फिल्म के ट्रेलर, सॉन्ग वगैरह सब कुछ संगवारी हो यूट्यूब म अपलोड हो चुके हवय, जो कि बहुत ही अच्छा खासा ट्रेंडिंग म चलत हवय फिल्म के गाना वगैरह मन, जेमा के मेन कलाकार म संगवारी हो हमन ला करण चौहान, किरण चौहान देखे मिलही। साथ ही साथ संगवारी हो यूट्यूब के अउ बहुत सारा कलाकार मन भी आप मन ला एमा देखे बर मिल जही। तो चला संगवारी हो, आप मन ल बताथन कि आखिर ये छत्तीसगढ़ के कौन कौन सा एरिया म अउ कहाँ कहाँ टाकीज मन म लगत हवय। इसे तो आप मन ल बता देना चाहत हन संगवारी हो, छत्तीसगढ़ म टोटल एला 35 ठा थिएटर मिले हवय। हो सकत हे संगवारी हो, ये 35 ठा थिएटर म अगर ये मूवी अच्छा खासा वर्क करही, मतलब कि अच्छा खासा अगर कमाई करही, त बाद म संगवारी हो एकर सेकंड हफ्ता म दूसरा टाकीज लिस्ट भी आ सकत हवय, फिल्म के थिएटर लिस्ट ला बढ़ा भी सकत हवय। त बात करथन संगवारी हो, 4 अप्रैल से ये मूवी ह छत्तीसगढ़ के कौन कौन सा टाकीज म लगत हवय तेला। त सबसे पहली संगवारी हो ये मूवी लगत हवय आइनॉक्स 36 रायपुर, कलर्स मॉल रायपुर, आइनॉक्स अंबुजा मॉल रायपुर, सिटी सेंटर मॉल रायपुर, मिराज नया रायपुर, श्री वेंकटेश टाकीज भिलाई, पीवीआर सूर्या भिलाई, अप्सरा टाकीज दुर्ग। एकर बाद संगवारी हो ये मूवी लगने जात हवय हमन के बीच म सिल्वर स्क्रीन राजनांदगांव, माँ भुवनेश्वरी कवर्धा, ईओएस मल्टीप्लेक्स कवर्धा, सिटी प्लेक्स भाटापारा, आइनॉक्स 36 बिलासपुर, पीवीआर बिलासपुर, मेट्रो सिनेमा जांजगीर, मुकुंद मल्टीप्लेक्स। ओकर बाद पद्मिनी मल्टीप्लेक्स चांपा, निहारिका मल्टीप्लेक्स कोरबा, चित्रा मल्टीप्लेक्स कोरबा, रामनिवास टाकीज रायगढ़, ग्रैंड मॉल रायगढ़, आरके मॉल रायगढ़, देवश्री टाकीज धमतरी, प्रशांत एसएमआर धमतरी, सिने वर्ल्ड कांकेर, C2 mall Pathalgaon, JCM multiplex Ambikapur, Vasundhara multiplex Ambikapur, Balaji Kasdol, PHU multiplex Kharsia, जेके टाकीज खरसिया, केएसएस मल्टीप्लेक्स दुर्ग, श्री सिनेमा डोंगरगढ़ अउ रामा मेट्रो शिवरीनारायण। जी हाँ संगवारी हो, ये तो रहिस हे ये मूवी के थिएटर लिस्ट। ये थिएटर लिस्ट म संगवारी हो 4 अप्रैल के आप मन ल ये पिक्चर ह देखे बर मिलही। त आप मन के कौन सा एरिया हवय, एला हमन ला अपन कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। साथ ही साथ आप मन ये मूवी ल देखे जवइया हवा धन नी, तिहू ला अपन राय ल कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हवं संगवारी हो कि ये मूवी कतका पैसा म बने हवय अउ कतका कमाई करे हवय, एकरो बारे म डिटेल बहुत जल्द आप मन ला मोर चैनल म देखे मिल जही। त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। जब ये मूवी ला थिएटर म एक दिन कंप्लीट हो जही, त ये मूवी के फर्स्ट डे कलेक्शन कतका आत हवय, सब चीज के बारे म डिटेल आप मन ला हमन के चैनल म देखे मिल जही। त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। अउ साथ ही साथ आप मन ला बताबो कि ये फिल्म ला बनाए म कतका बजट खर्चा होए हवय, अउ ये फिल्म हिट हो सकत हवय कि फ्लॉप हो सकत हे, सब चीज के बारे म डिटेल आप मन ला हमन के चैनल म अपडेट मिलत रही। त चैनल ला विजिट करे बर बिल्कुल झन भूला। अउ साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओकरो बारे म संगवारी हो अपन राय ल कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बतावा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे म वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो म कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल म। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।